ओ तो नमस्कार, जय जोहार संगवारी, एक बार स्वागत है। चलो, तो आज के हमर आज के कार्यक्रम है राखी पाटन उतई के पास जो है, और सीधा लाइव आप मन के बीच होवत हे संगवारी। बस हमर गाड़ी तैयार है, पिकअप सामान हो, कुछ देर के बाद हमर निकल देबो। ये हमर कॉमेडियन भैया, जय जोहार कर दी। जय जोहार। जय जोहार। और साथ में एकर कॉमेडी देखे मिले वाला दीपक मानिकपुरी के बेहतरीन कॉमेडी और हमारे और मैं हाँ, हमर मेहरारू दोनों के मेन कलाकार। दानेश साहू जी एकर से मिलही। अउ हमर मेहरारू दोनों पड़की वार्ड के संचालक फाउंडर जीतू निषाद भाई, जे टीम ला बहुत अच्छा तरह संचालित करत हे, पूरा छत्तीसगढ़ में बेहतरीन कार्यक्रम देवत आत हवे। अउ आज तुहर गाँव राखी में आज बस थोड़ी देर बाद एक गाड़ी तैयार है, निकलबो, फटाफट वही मिलबो। अरे हमारे लक्ष्मण भाई, डांसर। ये वो पिछला है, वो। और ये हमारे, अरे, ये छोटे कलाकार। ये वाला। और ये हमारे बच्चा वाला हूँ मैं, बच्चा वाला, सबसे बच्चा। गंगा मैया के आशीर्वाद से झलमला किनारे अपन बसे संगवारी हो। आजा भाई, तोरो। ये हमर मेहरारू डांस परिवार बहुत अच्छा कार्यक्रम है। और हमर संचालक जे बेहतरीन उद्घोषक करही आज के आपके गांव में, और ये चंदन साहू जी। चंदन साहू जी जो कि बिलोंग करथे राजनांदगांव जिला से। और ये भी है, कहाँ से? डोंगरगांव ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। डोंगरगांव के। डोंगरगांव से, और पूरा कलाकार मन बाहर बाहर से, अरे संगवारी हो, एक लाइव देखो, और बड़ मजा आवत है। ये हमर गाड़ी बस तैयार होथे। ये चामन निषाद, ये भी बहुत अच्छा कलाकार है। जय जोहार संगवारी हो। लड़की मन अभी अंदर हावे, अभी मन का मेकअप करत हे, ओकर बाद काहे लेट लगथे। हाँ, स्पेशल एकर डांस, का गाना में अच्छा डांस कर सकते हैं? ओ शिट। गोरी तोर सुरता। हाँ, गोरी तोर सुरता। दी रात का ये में बेहतरीन डांस करही है। अब हमार कॉमेडी भैया हमार निषाद जी, आप मन कौन गाँव रहिथो? बालोद। महेंद्र निषाद, ग्राम तरौद, हाँ। बालोद। महेंद्र निषाद, ग्राम तरौद, बालोद के पास का गांव है। और एक मुख्य कॉमेडी कलाकार हो दीपक मानिकपुरी उमरा रहा। हमारे धूम मचाने वाला कॉमेडी कलाकार। और हमार पैड, जे आज पैड बजाही, पुष्कर भाई बालोद, कांग्रेस भवन के पास रहिथे बालोद। पुष्कर भाई जब भी मिले ना, आना कभी हवेली पे। हाँ, आना हवेली पे। एक बार बहुत अच्छी बात निकालथे ओम प्रकाश, एक बार लेना भाई, लेन देखा लाइव पे। ओम प्रकाश। क्या हो रहा है? ओम प्रकाश का निकाल दे। वाले। तुम क्या कर रहे हो बेटे? हम अभी प्रोग्राम में जा रहे हैं। बरखुरदार। ले, नाना पाटेकर के भी निकाले थे कभी कभी। कौन सा? नाना पाटेकर के। अच्छा है। हाँ। हम अभी प्रोग्राम में जा रहे हैं, मच्छर काटेगा। अच्छा है। कॉइल लेके जाएंगे। गुलशन गुरु। ओए गन्ने चूस के, मैं इतना मार मारूंगा गन्ने चूस के। और हमारा ना है जीतू निषाद भाई के पंजाब से है, पंजाब से है हमारे भाई साहब, और पंजाब से भी हाय हेलो कर दो भाई अपने व्यूअर को। हेलो। और पंजाब का हाल कैसा है, बताइए। बहुत बढ़िया। देखिए, पंजाब का हाल बढ़िया है और यहाँ पे पंजाब की भाषा में बोलिए। पंजाब, अब एक बार पंजाबी भाषा में बोल देना, बढ़िया है, ऐसे करके नाइस बोल दो। बढ़िया है। बढ़िया। हाँ, और ये जो हार्वेस्टर चलाते हैं, हमारे जीतू निषाद का हार्वेस्टर चलाते हैं, पंजाब से हैं और आजकल ये घर चले जाएंगे पंजाब। ये 2-3 महीने तक कटाई किए हैं और जीतू भाई का ये गाड़ी खड़ा हुआ है, हार्वेस्टर। Trolley, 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 trolley. अभी बंद है और ये कटर है उनका भाई। और साथ में प्रोग्राम चलाते हैं और पूरा रेडी हो चुके हैं। देख लो, लाइव से भाई तीन आदमी लाइव देख रहा है। बस। ये डाले उठा रही है, अब बच्चे। ये जीतू भाई है, हेलो कर रहे थे। तो वही मिलते हैं राखी में भैया संगवारी हो। वीडियो लाइक करो, शेयर करो, लाइव हो आज। उधर, उधर, उधर। और ये उधर जाए पर बोला थे। तो हमारे बहन मन तैयार होथे, बहन मन, ये हमारा बहन है। और आज इनका भी कार्यक्रम होगा राखी में। बर्तन मांजा। अरे, इधर बर्तन मांजा। और ये एक बहन जो है तैयार हो गए, बस 3-4 मिनट। जीतू भाई के पापा। हाँ, जीतू भाई पापा है, बहुत अच्छे इंसान है। और पायल है, दौड़त आथे रे मन, दूजा में आज अखन ये पायल है। और हाँ, तो आज तुम्हारे गांव मिले वाला था आज राखी पाटन पास संगवारी हो, हमारे मेहरू दना के कार्यक्रम बहुत अच्छा कार्यक्रम है। वीडियो लाइक करे बर, शेयर करे बर झन भुलाहू। मिलता है तुम्हारे गांव में। भैया के चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अरे धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये गीता हरे। और ये तो तारनी। तारनी, तारनी, अउ ललेश, अउ चलो संगवारी हो, अच्छा लगिस मिल के। बस हे हरि राम जगन्नाथ। एकर कॉमेडी देखो भाई, स्कूल वाले कॉमेडी, क्या बेहतरीन कॉमेडी करथे, धूम मचा देथे हमर मेहरू के पाठशाला। अउ ओकर साथ ही ये महेंद्रा भाई एक कॉमेडी सुना दे। चल, आते हैं। हाँ, चल, मैं 5 मिनट बोलूँगा थे। तो संगवारी, मिलथन गान, तब तक के लिए टाटा, जय जोहार। अब हमर गाड़ी तैयार हो गया, अब हमन बैठा था। चलो, लेट होत हे हमला जाए में, लंबा सफर जाना है, यहाँ से 80 किलोमीटर जाना है भाई। चलो बैठो जल्दी, टाटा बाय बाय। जल्दी जल्दी। हाँ। ए बाबा, देखा था मन। अब मैं गाड़ी में बैठा था संगवारी हो, अपन अपन जगह पहले बना लेते। ए हाँ, बोले। जगह नहीं मिले, बड़ दिक्कत जाथे। ये बेड वाले भैया गाड़ी में बैठा था। तूफान गाड़ी है, 17-18 आदमी जाना है, पेचकी पेचका। हम इधर अगले रास्ता के लिए जय हिंद, बस। ए, रहन दे। ए, बैठो जल्दी। ये देखा तो संगवारी हो, 25 कोच का 18, भागम भाग होही आज के गाड़ी में। अक्षय कुमार वाली फिल्म देखे रहो, वैसना कोच की तो जाना है। आवाज निकालना, आवाज, हीरो का आवाज निकालना। मोटू पतलू, मोटू पतलू, मोटू पतलू। आहा, देखा, ये का कर झूले? मोटू पतलू का आवाज निकाल। ये धरे दे पुष्कर भाई। भैया, मोटू पतलू का आवाज निकाल। आज के बने हो मोटू पतलू। ए, ए, माँ कसम, जय श्री राम, मेरी माँ कसम, जय भैया, भैया, ए, तो इसे मिल राखी में। मिठुन के। ए भाई, दौड़ने के अच्छे भानु। बंटवारा में तेरे बंटवारा। बंटवारा में तेरे बंटवारा हो गया। तोरे सामने। भांटो रंगीला रे। हेलो।